बाटे यूपी बिहार के अजय हिलौले बाटे कुली संसार के जे हिलौले बाटे कुली संसार के कैसे सोहागिन हाथे तो बेला चुनूरी हिंदी के ओ सही सिंगार भोजपुरी असली भाषा हटे हो असली भाषा हटे यूपी बिहार के जे हमनी के यूपी बिहार से बात दोनों हाथ उठा दे जेकरा जेकरा फिर गमछी बा तनी हाथ में ले लेबे जेकरा जेकरा फिर गमछी बा हिला के बताए को कैसे जे हिलौले बाटे कुली संसार के जे हिलौले बाटे कुली संसार के गमछी निकाल के उड़ावे के भाई हिलाए के भैया अपन भोजपुरिया के पहचान में गमछी जाओ तो बाकी बलिया के शहीद मंगल पांडे बाकी बलिया के शहीद मंगल पांडे बैल में गोली चला दिहले खाड़े बाबू कुंवर सिंह भोजपुर जिला के ओही भरी लगले बिहार में अखाड़े ओही भरी लगले बिहार में अखाड़े लोकल 57 में भाषा के तेजी करिए से हिलल रहे राजा अंग्रेजी कूदल रहे हो दोहराइल रहे दार के बाबू कुंवर सिंह के सब कोई जानेला भोजपुर जिला के ना गमछी उठावल और मत का कहले बड़ा लास्ट बेरा बाटे कार्यक्रम हमन के कालो कार्यक्रम भई रहे जेकरा में अक्षरा सिंह आई रहे आज हमन के रवि भैया रहल माने रवि किशन जे 3 इंडस्ट्रीज के स्टार बाटे तो गमछी उठा के कहे के बा का जे हिलौले बा